आप मन ला एक चैलेंज हावे, चाहे आप भारत के कोना कोना ला घूमे होहू, भारत के हर एक राज्य ला घूमे होहू, चाहे आप देश विदेश में घूमे होहू, लेकिन छत्तीसगढ़ में एक चीज हावे जे आप मन ला कभू कहूँचो नहीं मिल सके। और वो चीज का हरे, थोड़किन सोच के देखो संगवारी हो। आओ मैं बताता हूँ, वो चीज हरे छत्तीसगढ़ में हमर महतारी, छत्तीसगढ़िन दाई, छत्तीसगढ़िन दाई जेन हर अपन लइका ला बड़े जतन के साथ पालथे पोसथे, बड़े करथे, बड़प्पन में लाथे, उही हरे छत्तीसगढ़िन दाई। जब हमन बाढ़ जथन तो भले किसम किसम के रकम रकम के करम करथन, लेकिन छत्तीसगढ़िन जो दाई हावे, इहाँ के जो महतारी हावे, इहाँ के जो मया हावे, वो मया आप मन ला कहूँचो नहीं मिल सके। चाहे आप कहूँचो चले जाओ, आप देश के कोई भी कोना में रहो, लेकिन छत्तीसगढ़ महतारी के ओकर मया पाए बा आप मन तड़प उठो। तो उही चीज ला आज मैं रचना में प्रस्तुत करे के प्रयास करत हूँ। और आप मन ला अगर ये रचना अच्छा लागथे, बिल्कुल मोला सपोर्ट करहू, प्रोत्साहित करहू, कमेंट के माध्यम से कमेंट में लिखहू और बताहू। तो रचना के बोल हावे, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई। तो आवव चालू करथन। धुर्रा के घोंडल रेमटहा टूरा ला। रेमटहा जानते हो ना? छत्तीसगढ़िया हो तो बिल्कुल जानते होंगे। जिनका नाक बहता है उसको बोलते हैं रेमटा। धुर्रा के घोंडल रेमटहा टूरा ला, उघरा घुमैया सेमटहा टूरा ला। धुर्रा के घोंडल रेमटहा टूरा ला, उघरा घुमैया सेमटहा टूरा ला। मया पलपलावे जैसे सगे भाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई। ददा बरोबर जोन गोदी फेंकत हे। ददा, ददा का मतलब होता है पिताजी। ददा बरोबर जोन गोदी फेंकत हे, भीड़े कछोरा अउ लइका सेकत हे। भीड़े कछोरा अउ लइका सेकत हे। अरे अछरा म जेकर, अरे अछरा म जेकर सूपा सूपा हे लाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई। जेकर कनोजी में बासी, जेकर कनोजी में बासी अउ चटनी म नून, जेकर कनोजी में बासी अउ चटनी म नून, ए साहू के गोठ ला बने बने सुन, बने खाहू कमाहू घुसघुस ले मोटाहू, बने खाहू कमाहू घुसघुस ले मोटाहू, दाई के जतन करके चटनी चटाहू। अरे दाई के जतन करके चटनी चटाहू। अरे रेंगव मया के रद्दा मा, रेंगव मया के रद्दा मा, झन लड़ो भाई भाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई, गौकिन पाहू कहाँ ले ऐसन छत्तीसगढ़िन दाई। तो संगवारी हो, ये रहिस हे नानचुन प्रयास मोर तरफ से हमर छत्तीसगढ़िन महतारी मन बर, छत्तीसगढ़िन दाई मन बर समर्पित। ये रचना के माध्यम से सिर्फ मैं यही बताना चाहत हूँ कि वास्तव में हमर छत्तीसगढ़िन दाई मन सुत उठ के बड़े बिहनिया दिन भर काम बुता में लगे रहिथे संगवारी हो। एला करना, वोला करना, एला डोहारना, वोला डोहारना, फिर भी बाहर में रवैया मन ला, बाहर के काम करैया मन ला ये घर के काम बुता ह नइ दिखे। घर में का जिम्मेदारी होथे, वोला इही महतारी मन समझ सकथे। सुबह से उठ करके दिन भर भागम भाग, आपा धापा, सारा चीज अगर कोई सहथे, तो ये हरे हमर छत्तीसगढ़िन महतारी मन ह। ओकर दुख दर्द ल समझो, वहू मन ल मया बांटव, मया दुलार देवव। यही भाव के साथ आप सभी के बीच में एक छोटे से रचना लेकर के आ रहे हूँ आप सभी के होस्ट और दोस्त ये कपिल साहू। अगर मोर ये रचना मन आप मन ला अच्छा लागथे, तो ये रचना मन ला लाइक करो, सब्सक्राइब करो और साथ ही साथ बने रहो मोर चैनल पर। इसने नवा नवा रचना आप सभी के बीच में एक बार पुनः लेकर के आबो। तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, विदा देवो अपन संगवारी कपिल साहू ला। धन्यवाद।